बोले बोले मगही महाराज की। सीधा रख। अपन मातृभूमि के मातृभाषा के कर्जा चुकावे ले जुटल हूँ। हम सब भाषा के सम्मान करो हूँ, लेकिन अपन माय के अपमान हमरा से बर्दाश्त नहीं हो है। सामाग्री मूल भाषा और मूल भाषा जे तरह से अपमानित है ओकरा सम्मान दिलाना हमार मकसद है और यह मकसद के कामयाबी ले हम आज पद यात्रा में शामिल होलो। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मगह देश के मगही भाषा, मगह देश के मगही भाषा, सर भाषा मगह देश के मगही भाषा, यहाँ न चल तो दूसर भाषा, मगह देश के मगही भाषा, यहाँ न चल तो दूसर भाषा, मगह देश के मगही भाषा, यहाँ न चल तो दूसर भाषा। जिंदाबाद जिंदाबाद मगही भाषा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही भाषा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही मगही भाषा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, मगही भाषा मगही भाषा जिंदाबाद, मगही भाषा मगही भाषा मगही भाषा जिंदाबाद, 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 भाषा जिंदाबाद, मगही भाषा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद मगही एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राज्यपाल से है वही के लिए राज्यपाल से है गुहार, वही के लिए राज्यपाल जागा भाई, जागा भाई जागा, राज्यपाल से है गुहार, राज्यपाल से है गुहार, राज्यपाल से है गुहार। अरे मगही भाषा जिंदाबाद, मगही भाषा जिंदाबाद, अरे मगही एकता जिंदाबाद, अरे मगही एकता जिंदाबाद। अरे अंतिम एक खुमच्चा है, अरे अंतिम एक खुमच्चा है, अरे अंतिम एक खुमच्चा है। अरे अब की जोर लगा दे जी, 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 अरे अब मगही हम जागा भाई, मगही भाषा जिंदाबाद, मगही एकता जिंदाबाद। कि हमनी के भाषा के अष्टम अनुसूची में जगह दी जाए। हमनी के जे मातृभाषा है, जे माय के रूप में हुआ है, ओकरा इज्जत दिल जाए। हमने अपन माय के इज्जत अस्मिता ला आज रोड पे ही ली है और रोड पे ही नहीं ली है। हमने गया जिला से 6 तारीख से ही पूरा जत्था पैदल चल रखे और एकरा में मगध क्षेत्र के जितना भी लोग मगही पे काम करी था सब लोग एक साथ एकता के साथे खड़ा थे। तो सब लोग के चिलचिलाते यहाँ पे अब देख ले कितना लोग के पैर में छाला पड़ल है। हमारे खुद देखी आवाज़ नहीं निकली थे। कितना लोग के ऐसे ही दर्द से हालत खराब हो चल न पाबी सर, लेकिन अपन माए की इज्जत के सवाल है, सब लोग हमने राजभवन पहुँच लिए। अब देखना है आगे कि महामहिम का कर रहत, महामहिम यहाँ के सरकार का करे है, केंद्र सरकार का करे है। हमने संवैधानिक दर्जा पे हर हाल में हर तरीके से अपन मगही के 8वीं अनुसूची में जगह दिलावेला हर संभव प्रयास करब। जय मगही, जय मगध। दही चूड़ा है। अरे दीदी चाय के दाग लिख लेना, झड़क लेना। मीठा हो गए लाइब्रेरी अथी में जाती तो ठीक हो जाता। आंदोलन तो बड़ा खतरनाक रही धूप में। जखन